वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया लुमन्ति मिसा साहित्यकार मुनाः ज्याझ्वः याःगु दु। सत्यमोहन जोशी लुमंकाः नां बियातःगु ज्याझ्वः शनिबाः यलया बखुंबहालय् दुगु लोक साहित्य परिषद्या भवनय् जूगु खः। मिसा साहित्यकार मुनाया नायः अञ्जना ताम्राकारया सभापतित्वय् जूगु ज्याझ्वःया भाषाविद् डाक्टर सुन्दरकृष्ण जोशीं उलेज्या यानादीगु खः। ज्याझ्वलय् सत्यमोहन जोशीया योगदानयात कयाः चर्चा यासें साहित्य वाचन जूगु खः। जीवनय् तःम्हमछि गुरुपिं ध्वदुसां जिं थःम्हं दुनुगलंनिसें श्रद्धा यानापिं स्वम्ह गुरुपिं खः, प्रोफेसर माणिकलाल श्रेष्ठ, सत्यमोहन जोशी तथा प्राध्यापक सुन्दरकृष्ण जोशी। जिं न्हापां ध्वदुम्ह गुरुवर प्रोफेसर माणिकलाल श्रेष्ठ खः। वय्कःयाथाय् जिं आइए, बिएलय् ट्युसन ब्वनागु खःसां एमए नेपाल भाषा ब्वनाबलय् पाश्चात्य समालोचना ब्वनागु खः। वय्कःपाखें जिगु नेपाल भाषा शिक्षण पेसायात माःगु आधारभूत ज्ञान अर्थात् समालोचना सम्बन्धी सैद्धान्तिक ज्ञान काये खन। अनं लिपा ध्वदुम्ह गुरु सत्यमोहन जोशीजु खः। हालि हे प्रत्येक मनू सूर्योदय निभाः थें त्वइ, अले बिनिभाः जुयाः फुनावनी। वा धाये गुबलें जन्म जुइ, उबलय् निसें मृत्युया ल्याःचाः जुइ धुंकी। थ्व प्रकृतिया नियम खः। झी सकसितं चिनातःगु दु, थ्व हे नियम दुने। थ्व नियमं सुं पिहां वने फइ मखु। अले मृत्यु स्वयेत मयः, अय्सां सुं मयःसां मृत्यु जुइ। झीगु न्ह्यःने झी धाःपिं थः यःपिं गुलि मनूत मदया वने धुंकल, तना वने धुंकल। वय्कःपिनिगु छुं नं कीर्ति मदुगु हुनिं बुलुं वय्कःपिन्त झीसं ल्वःमंका वनी। तर गुम्हेसिया जिन्दगीयात इतिहास दय्का वनी। तर गुम्हेसिया जिन्दगीयात इतिहास दय्का वनी, अभिलेख दय्का वनी, अज्याःपिं स्रष्टातय्त झीसं ल्वःमंके धाःसां ल्वःमंके फइ मखु। अथे ल्वःमंके मफइगु नां खः सत्यमोहन जोशी। छम्ह तसकं गतिशील, क्रियाशील व सृजनशील व्यक्तित्व झीगु न्ह्यःने दं वइ। वय्कलं नेपाःया लोक संस्कृति, संस्कार, पुरातत्व, इतिहास, साहित्य व भाषा क्षेत्रय् नेपाः देय्‌या सेवाय् आजीवन सक्रिय जुयादीगु ज्वलन्त दसा दु। वय्कः छम्ह स्वस्थ, सबल, निर्भीकपना गुणं जाःम्ह व्यक्तित्व खः। वय्कलं थःगु जीवनय् मदिक्क हे देय्‌या सेवा यासें थीथी थासय् भाषाया प्रचार प्रसार यानाः थीथी थासय् विशेषज्ञ जुयाः ज्या यानाः नापं थीथी विषयया सफूत प्रकाशन यानाः अभिलेख तयेगु ज्या जक मखु, थःगु छेँ नापं समर्पण यानाः उदाहरणीय नमुना वा प्रशंसाया पात्र जुयादीगु दु। थःगु जीवन घाँच्छि यायेमाःगु खः। व फुक्क भाषाया लागि, साहित्यया लागि, संस्कृतिया लागि वय्कलं यानादी धुंकल। आः उकियात गुकथं झीसं ल्यंकातयेगु, व पाखे झी छधी छप्पँ जुयाः न्ह्याःवनेमाःगु थौंया अवस्था थें जिं ताय्काच्वना। अले थौंया थ्व मुँज्या नं व खँय् झी केन्द्रित जुइ धाःसा अझ चाहिँ बांलाइ थें च्वं। सत्यमोहन सरया मुख्य सपना, मुख्य म्हगस धकाः धइगु हे लोक साहित्य, लोक संस्कृति र झीगु मांभाय्, नेवाः भाय्‌यात थकायेगु खः। थुकिया निंतिं वय्कलं आपालं संघ संस्था नाप सम्बन्ध तयाः संघ संस्थाय् थः कार्य समितिइ च्वनाः अथवा नायः जुयाः वय्कः सक्रिय जुयाः भाषा, साहित्य, संस्कृति थकायेगु लागि वय्कलं ज्या यानाच्वनादिल। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी वंगु असोज 30 गते 103 दँया बैसय् मदुगु खः।